घर के हा कहाँ गे हे भाई? अभी ले आत नहीं, अतका बेर हो गे, खाना बन गे हावे। ए तो एक कौड़ी कमा के लाना नहीं, अउ उल्टा पी के आ जाथे। का करों भगवान, मैं का करों? हे भगवान। का होगे तोला? का होगे? कइसे माथा धर के बइठ गे? त काय करंव? त बता दे, का होगे? खाना ह बन गे हवे। हाँ, तो? अउ ते कहाँ गे रहे ते हा? मैं अपन दोस्त यार मन से गे रहेंव घूमे। तो रात दिन न बुलाइच बुताए, ना एक पैसा न कमा के लानस, न कछु नहीं, बस घूमथस अउ पीथस। ये 5000 अउ नहीं होही त डौकी ला मारथस। ये 5000 के लुगरा कोन हे? अउ नहीं लेबे त का करबे? बिहाव के लाने हस त बिहाव करके। त फेर कइसे कहत हस तैं हर? कमात ना धमात, 1 रुपया ना लात, पीथच खाथच, पीथंव अपन बाप के, ठीक हे, कमाथंव, कमात नहीं हो कोई बात नहीं, खाथंव अपन बाप के, तुमन खवात हो अपन बाप के। त का अपन डौकी ला तू एक ठन लुगरा म गुजारा करवाबे का? तोला देख, ते मोर दिमाग खराब मत कर, नहीं तो फेर ना। मोर दिमाग खराब मत कर। काहे? ठीक तो कहत हंव। का ठीक कहत हस तैं? एकदम सही कहे हंव। तैं सही नहीं कहे, देख, अइसना करबे ना, तैं चल निकल मोर घर ले। चल, चल निकल अपन मइके जा। दिमाग खराब करके धरे हस तैं, मोरे घर म आना, मोही का सुनाना, बहुत कचकच हो गे तोर। तैं निकल अपन मइके, तब मैं जानथंव, तैं समझ गे, तब मोर के अहमियत के जानबे। मैं कमाओं के झन कमाओं, तोके पोसत हंव, चाहे अपन बाप के पूंजी में पोसों कि अपन पूंजी में पोसों, समझ गे? बहुत हो गे तोर कचर पुरिया। तैं ये बैग पकड़ अउ चल निकल, तब समझ में आय तोका, ठीक? बहू नहीं रहा ये डौका संग म, मोला भगा दिस, मोला निकाल दिस घर ले, बहू नहीं आंव देखते। देखत हस, ये सब बुता ल मैं करंव सियान ह। रात दिन मोबाइल, रात दिन मोबाइल, कान होता था, कौन डौका ले बात करत हो? रात दिन, देख, एक झन तुम्हारा कॉलेज चल देथे, हैं? एक मोबाइल हे तोर, एक ठीक बुता म तो हाथ बता दे। मैं कॉलेज जात हूँ। जा, जा बेटी, जा। अउ सुन बेटी, हाँ। ककरो बदनामी मत लाहव, मोर सियान ऊपर आ बेटा। अपन डवन भजन सुघर तारी मुड़ करे जा, तारी मुड़ करे आ, आ बेटी। अउ सौ करे छुट्टी होई तब घर आ जा। हाँ। कहूँ में रुके उके झन, हाँ। हैं? मोर नाम ला रोशन राखे हो। हाँ, जोधपुर के नाम डुबोह झन, बदनामी मत लाह बेटी। हाँ, मर जाओ फंसिया के नहीं तुम्हारा। हाँ, जा, जा, जा बेटी, जा। ये रात देखो, अपने ऊपर हाथ नहीं, अपने ऊपर गोठियाई। दाई बहुत बोलथस, दिन भर फोन मत चला, फोन चलाए जी, नहीं चलाऊं। अरे नहीं तो, वही तो अपने बस तारीफ करे कर, मैं ना तो बेटी बोलत रहत हस तेहा। तुम दोनों झन ना, तुमन मोला पतो डारा, मैं सियान आदमी सब बुता करा। मोर बड़े बेटी रहिस, ओ मोला हाथ नहीं लगाए देत अइसे बुता मा। मोर वो बेटी हे ना, कहाँ लगा है? जा, जा, बुला ले तोर हाँ, मोर बेटी, बढ़िया घर में गए रे। तुमरे से, तुमन को पैसा में बढ़िया थे, तुम ही मत जानिया। तुहर हम बन्ने घर में जाबो। ओ, बड़े घर में जा। बन्ने घर। मोर बड़े बेटी कतना बढ़िया राज करत हे, हैं? ओकर पावर में तुमन नहीं आ। हम मन राज करबो, जा। राज करिहा, तुमन का राज करिहा? ऐसा नहीं, रात में मोबाइल धरे में सास ससुर तो अच्छा सहारा। रील बनाबो, रील, रील वाले डौका खोजबो। रील वाला डौका खोजिया। पहा का पहा नहीं तो खंती में जाना पता चली रे, रसम आई ता, हाँ, आंसू आई ता, तब आई की याद आई। हाँ, तुमन का जानिहा रे, ऐसा कैसा तुम काले पड़त हे? देखा तो, हमन अपन बरो मन रात दिन खंती कुदारी करे, त रात ल करत हन, समझे? तुहर सही रात दिन मोबाइल में डौका ल बात करब कहिके नहीं करत हन। मोबाइल वाले। अरे जा तो ना, आगे उगे का देख तो रखो। जाते छो भाई। मर गए मार तुहर मारे। बहू जा, अभी नहीं करो। ओकर ले अच्छा तो मैं अपन दाई हरे, रानी मन कस रहे मैं। बहू नहीं करो। मोर दाई के घर हे, तब मैं ये रही हूँ, नहीं जाऊँ। देख ना, लइका मन तो एक ठीक कहे नहीं करे, अब वही सब बाहर। दाई वो। दाई, कैसे तैं आथस बेटी, का हो गे? दाई। का हो गे बेटी, का हो गे वो? हैं? कैसे, काबर रोवत हस? हैं? का हो गे बेटी? हैं? मोला मारिस हे। कोन हो? अउ का ले निकाल दिस हे। तोला? हाँ। ले भला। ए बेटी के सराहना कर तो दमाद के मैं अतका गुन गावत रहे कि मोर दमाद हा मोर बेटी ला फूल के भार रखे कहिके। एला काय आगी लगे ओकर गुन म, का करिस हे? सुन ना दाई, हाँ। मैं तो दिल तो नहीं बतात रहे। हाँ, का हो गे त? अब्बड़ दारू पी के आथे। ओए हा। हाँ। हाँ। अउ खाना वाना कछु नहीं, पर मतलब ना एक पैसा, ना एक कौड़ी के कमाए भी नहीं। अउ घर कइसे चलथे तेला मैं जानत हँव दई। अब मैं नइ जाँव। दादा, एतका पान तपा तो दमाद हो गए, एतका मैं सहराना करत रहे, मोर बड़े दमाद ह कतका बढ़िया, मोर बेटी ला राखे फूल के भार कहिके, ओला का माड़ी भर के कीरा पर गे वो, दरुहे चराता देना, त मोला तो पहिली नइ बता रहता है। त कइसे बताहूँ दई? अरे, मोर अतका दुख ला काट के मोर बेटी ह रहत हे से बाहर दमाद, त अतका मोर बेटी ला त तंग करत हस, अ त घर का चलाते सुघर मोर बेटी ला काबर मार देता है? कतका मोर बेटी ला मारे दाई, धने दमाद त, हाँ? चल, चल घर में चल बेटिया, आ, चल, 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 चल घर में आ, आ। हेलो। हेलो। हाँ, कहाँ पे हो आप? अरे, मैं इधर ही हूँ, क्या हुआ? अरे, आप बोले थे ना मुझे कि घूमने जाएंगे पार्क। हाँ, तो? हाँ, तो कितना टाइम आओगे? बस, मैं अभी आया, 5 मिनट में। किधर है, बता, आ रहा हूँ। यहीं पे खड़ी हूँ, जहाँ पे हम लोग मिलते हैं। ठीक है, मैं आ रहा हूँ, अभी आ रहा हूँ, 5 मिनट। ठीक है, मैं वेट कर रही, आप जल्दी आइए। ओके। हाँ। चले यार, आज मेरी जानू बुलाई है, आज मैं चलता हूँ। आज मिलने के लिए बुलाई है। कितना टाइम हो गया आपको? अभी अभी फोन लगाई है, ठीक है, मैं जल्दी आ गया। चल, चलते हैं। ठीक। अरे दादा रे, ये जोत कुंवर के छोटे टूरी ला देख, आय, ये घर ले कॉलेज जात के निकले हे, अउ टूरा सन, ओहो, गाड़ी में बइठ के जात हे, का रोमांस करत करत जात हे। रुक टूरी रुक, वो दिन मोर रोगहा भड़वा बोले रेहेस ना, आज जाके तोर दाई कर मैं पूरा खबर ला बतात हूँ। अच्छा ठीक, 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 तोर दाई कर मैं अभी जात हूँ। दाई, मैं ट्यूशन जात हूँ, हैं? जा, जल्दी जा। कर, आ जाओ हाँ, शाम जा। को। का बताओ? हेलो। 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 कहाँ साली, इतना टाइम से वेट कर रहा हूँ। आ रही हूँ ना, थोड़ा सा मम्मी को बहाना करना लगता है कि नहीं? इतना टाइम से लगता? आ रही हूँ बेबी, थोड़ा वेट कर। जल्दी आ, इतना फास्ट। हाँ, ओके। हाँ, टाइम हो गया, जल्दी जाओ। अरे, आप आके खड़े हो? सॉरी बेबी, बहुत लेट हो गया था। मम्मी को ना मनाते मनाते थक गई थी ना, इसलिए झूठ बोल के आई हूँ ट्यूशन जा रही हूँ। अब जल्दी चलो, यहाँ कोई देखे। अरे दादा रे, ये का होत हे भगवान? आय, या जोत कुंवर के टूरी मन ला देख, ये छोटे टूरी ल देखे हो त एक झन वो होंडा वाले ल पोटार के जात हे, अउ ये मझली ल देखत हो त यहू होंडा ल धर के जात हे। अरे दादा रे, अच्छा नाम ला रोशन करत हे। रा डोकरी, कतिक बेटी मन के बहुत रिक्स लेथस नहीं, पता चल जही। आके मैं तोल बतात हूँ डोकरी, रुक जा, रुक जा, रुक जा। बेटी, रिस हा चार दिन के होथे बेटी। ओहू सोचत होही, अकेला रांधत गढ़त होही ना, तोला पता लगत होही, हैं? त बेटी, अपन जांवर जोड़ी अपन होथे, त बेटी ओकर दुख सहि लेबे, तबे तो अपन दुख पारत बेटी, सहे ला वो पति के वो, ओहे तो मरा पूरा तोर काम परही। नहीं, आन घर जाबे त हेरवा कहाबे, बात बने बने में पड़ गए तो पड़ गए। तब सियान मन कहे गए हे कि अम्मट में पड़ के चुरुक में हो गए त फिर का होही? त बेटी, बरे बिहाता हा, बरे बिहाता होथे, हाथ लमा के लड़ सकत हा, कह सकत हा ओला। त बेटी, अपन दिल में शांत रह, आही ना, समझ जाही त आ जाही बेटी। अच्छा, ले अपने से जामा बोले काम पड़थे बेटी। ले ना, दू चार दिन रहन दे दाई। ले रहे रहो, अभी आही छोकरा त चल देबे भर कहत हँव बेटी, समझा। आही बोला लेहे बर, त चल। हाँ, हाँ बेटी, वही ला कहत हँव। हाँ। जा ना बेटी, त बिहन्ना ले नहीं खाए हस। जा खा ले बेटी, तब जा। हाँ। हैं? जा खा ले। दाई, दाई, ए दाई, तैं कहीं जानथस ते नहीं जानत तैं? का जानत हूँ बेटा? नहीं जानत तैं? का चीज हे बने? समझा तो का जाने अउ नहीं जाने। देख दाई, मैं साफ साफ बतात हूँ। हाँ। तो छोटे वाली टूरी नहीं है वो, छोटे टूरी कमला वो। हाँ, हाँ। वो हा कॉलेज जात हूँ कहिके जाथे, हाँ। अउ एक झन टूरा सन नहीं, होंडा में बैठ के वो तीती पाती तीती जाथे दाई, मैं अपन आँख ले देखे हूँ। वो छोटे टूरी के बात होगे, अउ एक झन मंझली टूरी नहीं है दाई, हाँ। ओला देखे हूँ, यहाँ दे डहान चकरभाटा अड्डा डहान, वो एक झन गाड़ी वाले सन बैठ के वो ओकर पेट ला दबा के धर मन बहुत चल पड़ गे दाई, ते टूरी मन ला समझा बुझा के रख दे, नहीं तो फिर तोर नाक ला काट दिही दाई। मैं देखे हंव। कस रे फड़वा। मोर लइका के सुघरई ला तैं देखे नहीं सकस, तोर आँखी ह फूटत हवय। मोर लइका ला कहि तो देवा कोनो। ते देखत ना बोलत हे, तरी मुड़ करे जाथे, तरी मुड़ करे आथे, फड़वा रे, तो मोला भड़काया आता। अरे मैं देखेंव, खुद देखेंव अरे दाई। मैं देखेंव फड़वा रे, तो तैं खुद तो पानी लगे होय फड़वा रे। तो यदि देखे लगाबे ना, तो सोच लेबे, अस मार मारिहंव मोला तो याद आ जाही तोला। अरे मैं आँख में देखे हंव अपन दाई। मोला काट लागे जोधपुर के बेटी मन के, कोनो अतका दिन होगे, कोनो कहि तो देवा, ये तैसे तोर बेटी ह तैसे गलती करे। अब ते जान भाई, गाली गलौज देले बने करेस, अउ तोर बेटी मन इति इति होही ना, त सुन तो ढोल ढोल के मोला मत बुलाबे, समझा दे के। घर में तो है खुद। जाही, जाही, मारा भाव, जाही, जाही, जाही। आई, ए डोकरी दाई। का बेटा? काय करत हस? ये ले बैठे तो हम बेटा। आ जाती बेटा। अब तोर दूनों छोटे मझली बेटी के बारे में मैं देखे हंव, सुने हंव। अरे, लेकिन कॉलेज अउ ट्यूशन जात हंव कहिके जाथे। हाँ। वो पूरा मतलब चटक चटक के ऐसा घूमत हे, स्कूल के मैदान कती, ओती शहर में, ये खाथे, वो खाथे, ओला खवाथे, वो ओला खवाथे, कुछ करथे वो। सही बेटा। मैं आँखी भर देखे हंव रोज, तब तोला बताय हंव। बेटा, अइसने ढोल ढोल ह बताइस हे। वो सही ल बताइस हे। ओकर बात का मैं विश्वास नहीं करे बेटा, ओला आनी बानी के भड़ुआ, रोगहा कहिके गारी देके भगवारे हंव। एकर का कहे त मोर नजर म खुल गे बेटा। अब मैं ऐसे में मोर से तो काबू नहीं आहे बेटा। हाँ, हाँ, हाँ। ये टूरी मन मोला काय का मेरी? नहीं, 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 का मेरे, नहीं का मेरे। ओ मझली बेटी ह मोर का हे कॉलेज। एक उपाय करत हंव बेटा। हाँ, बेटा, हाँ, हाँ। मोर बेटी दमांद मन हाँ, हाँ। नौकरी म गए हे बाहर। हाँ, हाँ, हाँ। ओही मन ला बलवाहूँ। ओहीच मन ला बलवा, ते तभे संभलही। अरे मन तो मोला काबू म नहीं आ, मोला कुछ का मेरबे नहीं करे, टूरी मन एक काम नहीं करे मोला, नहीं, नहीं, मोला का बताऊँ दुख ला बेटा। ओही मन ला बलवाहूँ। तैं फोन कर, हाँ। अउ बलवा, इनका सबकी स्थिति संभाल, नहीं तो बेटा। हो जाए तो। हाँ, हाँ, बेटा, हाँ। अब अपन समझ के मैं आए हाँ, बेटा, बढ़िया लगा, बता दे बेटा, मैं नहीं जानत हंव, मोला बोल, बोल, अपन गाड़ी लेके ले, ले, तैं बलवा फोन करके। बलवा, बलवा, मैं जात हंव। फोन लगात हंव। यही नंबर होता है। हेलो। हेलो। हाँ, तोर दाई बोलत हंव बेटा। हाँ दाई, हाँ, पाँव परत हंव। खुश रह बेटी। कैसे दाई? बने बने हवा बेटी। हाँ, ऑफिस में। सुन ना वो। हाँ। तुमन छुट्टी लेके दू चार दिन बर आवा तो बेटी। कैसे दाई? अरे मैं का दुख ला गोठियाहूँ बेटी, ये दूनों टूरी मन ना मोर एक से कहे नहीं करे बेटी। कैसे का हो? मोला कोनो कोनो बताथे बेटी, उनकर चाल ह सही नहीं है कहिके। अतः पढ़े लिखे बेटी, अपन नौकरी चाकरी कर जइसने उमन बन जाही कहिके मैं मरत रहे, मन तो मोला आने चाल मत देखत हंव बेटी, त तैं आके बेटी, अउ बड़े बेटी घलौ ला दमांद ह मार पीट के निकाल दे हवय, वो आए बैठे हवय, त तहीं ह आके मोला संभालबे बेटी, आओ। हाँ, त कैसे हो गे, त का हाँ, आ जा बेटी, आ जा, ओ, ई मोला तहीं सही रास्ता बताबे, मोला नहीं गमे रहे मन वो, अब बड़े नोनी तो सीधवा तोरे बानी, ओहू दमांद ला समझाबे। नहीं, त टेंशन मत ले, हम शाम तक पहुँचत हन। हाँ, आ बेटी, आ, आ। तो दमांद ला। हाँ। हम शाम तक पहुँचत हन। हाँ, आ बेटी, आ। हाँ, ले, ठीक है, जल्दी आ जा बेटी। हाँ, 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 बेटी, हाँ। हाँ, ले आत हन। ले आ। का हाल चाल हे भाई? कैसे बोलत हे? कौन बोल? बड़े नोनी वो, पानी ला बेटी। ला पानी ला। बड़े नोनी वो, पानी लेके आ बेटी। मझली नोनी मन आए हे, दमांद घलो आए हे, जल्दी आ पानी लेके। ले भाई, अब बेटी आवत हे, हाँ। अब बेटी, हाँ। ले पानी उनी का पी। नोनी, चाय वाय बना डालना बेटी। हाँ। घाम में आहे, हाँ। चाय बना दे, गैस में जला। का बात रे दाई? का बात हे, बता जल्दी। का बात ल बतावंव बेटी, बड़े नोनी ला मार के दमांद ह बिदारे हे, अंगे म लोर परे हवय। का ओहर बतावंव ओला, कइसे मन? अब वो दरुहा मंद ह पी पा के आके ओला मारे हे, मोला अतका दिन नइ बता रहिस हे नोनी ह। ए दे आज बताइस हे, आइस हे त मोला सब हाँ, तकलीफ आज बताइस हे, मोला भी तो आज तक फोन नहीं लगा। ले बेटी, अब ये दूनों टूरी के मोर कॉलेज जाता, लेके चल देते बेटी, कोनो कोनो बतावत उनका चाल हम लोग बेकार हे। वही दुख म बेटी मैं ना मोला अन्न खवाय, ना नींद भर सुतासी आवय, मोला बस दुख म भरे हंव बेटी। तैं ह ना बेटी, ये मन के दिमाग ला ला दे सही बेटी, अपने सही बना दे वो मन ला वो। का चिंता मत कर, मैं भी वो दमांद ला, बड़े दमांद ला घलो बलवा ले। आज सब फोन लगा हम। समझा दे बेटी। सही कथे तोर दमांद ह। नोनी मन ला ना कितना बार बोलिस होही, अइसे मत करा, मत करा। मोला कई बार बताइस तोर दमांद ह, पर मैं विश्वास नहीं करों, मोर छोटे छोटे। महूं नहीं विश्वास करे, तो ढोल ढोल आए तो भड़ुआ बेरा कही तो का भगवाओ बेटी। ढोल ढोल ला तो गारी दे के भगवा दे। हाँ। ओ राजू ह आइस हे ना, ओकर बात मन पक्का लागिस हे बेटी। ओ ह बताइस हे कि तोर बेटी मन तोर ले कॉलेज जाकर कहत हे दाई। ओ लड़का मन के गाड़ी म बैठ के कोनो अड्डा चक्कर भट्ठा डहर जाथे, तो कोनो हवाई अड्डा डहर जाथे, तो कोनो कड़ार से वहाँ डहर जाथे, ओकरे पटपटी म देखा बैठ तो जी, सही कहत रहे, दिन मैं बात ला माने रहते ना, तो आज घर में इतना झगड़ा ही नहीं होती। मैं तो बोलते रहे हूँ। अब मैं जानबे नहीं करे बेटा, मैं तो घर में आवा सियान आदमी, बेटी मन एला पढ़ाई लिखाए हंव, त सुघर अपन रास्ता में रही, त एकर विश्वास न जाने, बड़े बेटी के विश्वास न जाने। ये दूनों मरही रानी मन मोला सुख दे के जब मैं का जाना बेटी। त चिंता मत कर, तैं हमन समझाबो। हाँ, हाँ, समझ गए। एकर सही रास्ता बता दे बेटी। ले लगाबे जी वो। ले लगा तो जी, जीजा फोन तो लगा तो। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ साढ़ू। कैसे, का परेशानी हे गा? ये हाल चाल सुनत हंव, ऐसे ऐसे बात हे कि जल्दी आवा था थोड़ा सा। अरे कुछ परेशानी नहीं हे गा, लेकिन तोर डेढ़ सास ना। हाँ। अरे थोड़ा कांव कर झटकर देथे यार, यही में मोर दिमाग खराब हो जाथे। लेवा आवा था थोड़ा सा। ले ठीक हे, मैं आत हंव, है ना? हाँ। हाँ, हाँ। हेलो। हेलो। मुस्कान। का करत हस दीदी? खुश रह। कहाँ हस रे? ए दे कॉलेज कहाँ रहे? त तुरंत पहुँच, 5 मिनट के अंदर में। हाँ दीदी। चला जल्दी आ घर। हाँ। हेलो। हाँ दीदी। कहाँ हस रे? ए दे कॉलेज डहर आए रहेंव। घर आ जल्दी। हाँ, आत हंव। चल तुरंत आ। हाँ। हाँ साढ़ू। आवा साढ़ू, आवा, आवा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। सुनाओ। का हाल चाल हे? ठीक हे। ठीक हे। तो का सुनत हन गा जीजा? का सुनत? काबर झगड़ा उगड़ा हो गया? अब देख ना, तोर दीदी छा उसने करथे तो मैं कैसे करूँ? हर बार चाय पिए बर, पानी पिए बर, भात खाए बर, नाश्ता करे बर। ठीक हे भाई, मैं ब्याह के ले आया हूँ, बढ़िया खुशी से रखा था, पर रहना चाहिए ना। हर चीज में रोक टोक मोला बिल्कुल पसंद नहीं। प्लस मैं जैसे पियाई खवाई करत, दोस्ती यारी करत हूँ, घुमाई फिराई करत हूँ, जो भी है, ओकर का प्रॉब्लम, का दिक्कत हे बा? सब ठीक हे गा, लेकिन मारपीट करे में कोई बनथे? मैं पिए पा रही हूँ, तो अगर टेंशन बाजी करी तो मारपीट तो होबेच करी ना। नहीं गा भैया, देखो, कोई भी ला वार्तालाप से निपटा लेवा, मारपीट करे में कोई सॉल्यूशन नहीं हे। वो ठीक बात हे। समस्या होथे, तुम मन ला समस्या होथे, हैं? मार के तुमका पछतावा नहीं? रात दिन दारू पी के आबे, अब घर में नून तक नहीं रही, त नहीं कही बेटी हमर। अतः हमारे पीटे ला भिड़ जाता। ये अच्छा बात हे। समझा, है ना? खैर, मैं ना, दाई, एक तो चीज मैं बतात हूँ, अभी जहाँ तक वो गए हैं ना, मतलब आए हैं ना, खुद रांध के खात हूँ ना, तो मोको पता चलिस हे कि बाई का होथे, घरवाली का होथे, तो मैं दारू पीना छोड़ दिए हूँ। और साढ़ू बुलाइस हे, ओकरे सेती मैं आया। मैं तो अपन दीदी ल समझात हंव, माफी मांगू एक दूसरे से, और आज के बाद अच्छा से रहिहा तुम। बढ़िया से रहो, दोबारा शिकायत नहीं सुनना चाहन, काबर हम ड्यूटी वाले आदमी हन, न एला टाइम मिले, न मोला टाइम मिले। मैं साफ बतात हंव, और दाई ला आइंदा से परेशान मत करबे। ठीक हे। दीदी। हाँ? एती आ तो। ये का सुनत हंव? छोटे हो लेकिन मोला समझाय पड़थे। का होगे, काबर जीजा तुम झगड़ा होगे? का करूं, मारथे पीटथे दारू पी के आके। काबर? अब एक पैसा कमा के लाना नहीं, तो नहीं बोलना का? कैसे जीजा, का सुनत हव? ओ, नशा पानी में हो जात रहिसे, अभी तो फिलहाल मैं दारू ला तैं पीथस कि दारू तोला पीथे? अब दोस्ती यारी में ज्यादा हो जाथे तो वही में अब एक झट करथे तो हो गइसे। खैर, मैं अपन गलती स्वीकार करत हूँ। मैं ये कहत हूँ, अभी तो मैं पीना खाना बंद कर दिया हूँ। ठीक है। चल ठीक है, त मैं दोबारा शिकायत नहीं सुनना चाहूँ। अउ तहूँ बता देथों दीदी, अम्मा हा सियानी हे, है ना, देखे कर, ओकर बारे सोचे कर, तो ओकर बारे सुन के मोर दिमाग खराब हो गई। अब तुमन दोनों झन एक दूसर माफी मांगा अउ जीजा बढ़िया रहिहा आज के बाद, है ना? अब अम्मा ला फिर परेशान मत करिहा दोबारा। ठीक है, चल। ठीक है, दीदी? माफ कर दे, माफ कर दे। चल, चल घर। जा, बढ़िया रहिहा। ठीक है? कुछ भी होथे तो एक बार कॉल कर लेहा। जा बेटी, बैग उग ला धर ले, जा। अब सुघर सही लेबे बेटी, दुआ कर कहि दे लो, भाई के मत लागबे। चल। बैठा, बैठ, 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 बैठ। बढ़िया रहिस कॉलेज? हाँ, बढ़िया। खाना वाना खाए? हाँ। तो कैसे, का सुनत हो? का सुनत हो, बताओ तुमन। तोर जीजा कितना बार बोले तुम्हर बारे से, लेकिन चार मोर छोटे बहिनी कहिके मैं विश्वास नहीं करा। अउ काबर तुमन इतना तकलीफ देथा दाई ला? अउ तुमन कॉलेज जाथा कि घूमे जाथा? त फ्री में तुम्हर शिकायत आथे घर तक। कैसे? यही बार विश्वास करके हमन तुम्हला पढ़ात लिखात हन। तुम्हर भविष्य बन जाए कहिके पढ़ात लिखात हे बढ़िया दाई ह। तो कुछ अच्छा से ये करो, मेहनत करो। पैसा लगात हन, इतना आए दिन पैसा भेजत हन, तही बर भेजत हन कि तुमन कॉलेज जाके छोड़, ट्यूशन के बहाना में तुम टूरा मन दुनों घूमत हा। कैसे? कैसे लगे? एक बेटी का देख। हम समझ लेवा ना, दोबारा शिकायत नहीं सुनना चाहूँ। ये बेटी ह कैसे वैसने पढ़े लिखे से तो कैसने नौकरी में हवा, वैसने तुमन कर ले बेटा, तोरो नौकरी चाकरी मिल जाए, सुघर असन शादी अच्छा से पढ़ लिख लेवा, लापरवाही जिंदगी भर की, ठीक है? अब दोबारा मैं नहीं सुनना चाहूँ। सुन तो जी, तो नोनी के नंबर मांग या तो फिर वही लगा ले, बोल, बुला लड़का मन ला। फोन लगा। ए छोटी, फोन लगा। जल्दी बुलाओ मन ला। अभी तोहर आँख खुल जाही का हे? हाँ, बोल। कहाँ हो आप? मैं इधर ही हूँ, घर में हूँ। कुछ काम है, मेरे घर आइए ना। अभी? हाँ, अभी। ठीक है, आ रहा हूँ। हेलो विकास, कहाँ से हो? अरे जल्दी आ जाओ, हमारे घर में मैटर हो गई। क्या हुआ? तुम दोनों ला मैं बुला, तुमन बैठा नीचे में, तुम सामने आ, सामने आ बोलत हँव। का सुनत हँव अपन बहिनी मन दुनों? सही है, गलत है, तुहर से पूछत हँव, ओखर से मत देख। क्या हुआ? शादी करबे? शादी करबे त? ऐसी लड़की से कौन शादी करेगा? घुमा रहा था ऐसी लड़की। पता है? थी, फ्रेंडशिप थी। नहीं, इसका कोई शादी करेगा? घुमा रहा था नहीं रिश्ते। ज्यादा स्मार्ट बनथो का? दोबारा मोर बहिनी साथ दिखे ना तो तुम का करूँ सोचे भी नहीं है, ठीक है? और निकल यहाँ से, दोबारा शकल भी मत दिखाइए। सुनाई देथे तो चले जाओ। का सुनत हो? अब ले समझौता हो गया, लड़का मन भी समझा दियो, ठीक है? आराम से तुम जाहो कॉलेज और आराम से आहो, दोबारा मैं शिकायत सुनना नहीं चाहूँ। ऐसे कहा था? नहीं होगा दीदी, सॉरी। माफ कर दे दीदी, गलती हो गई, घर मया मारी हो गई। ठीक है, अब जब आई, मैं समझा दे हूँ, तले रोबे गाबे मत। और दोबारा मोला फोन लगाइस रो गा के, तो तुम्हार सोच लो फिर का हो। दोबारा शिकायत नहीं आना चाहिए। हमन काम बुता वाले हन, काम ला छोड़ के आए हन, कैसे जी? अब ले एकदम अच्छा से जाओ, अब अच्छा से आओ, ठीक है? हाँ, ठीक है, हम मन थोड़ा टाइम में निकलबो दाई, टाइम हो जात है। हाँ। चला ठीक है, जाओ अंदर चलो। बढ़िया रहिबे होता है ना? हाँ, हाँ। हाँ।